साईं ता पीपी वारन जो जो जलसो हुयो उनी में ता तकरीबन घणा माण्हू हुयो, घणी रैली निकतियो, घणी गाड़ियूं हुयूं। हाँ साईं उनी में असांजी गाड़ियुनि जी रैली हुई, घणी यो साईं 2500 खन गाड़ियूं हुयूं, असांजी रैली हुई 2500 गाड़ियूं। साईं ता सिंध में पीपी जा अगवान आयो, इहो बुधायो इहा जेका बोर्ड आई जंहिंमें माण्हू लुड़न पिया, माण्हुनि जा घर बुॾनि पिया, उनी में तव्हांजो घणियूं गाॾियूं हुयूं? हाँ इनी में बोर्ड आई, माण्हू रुलन पिया, यो गाड़ियूं यो कीअं माना? साईं ता मिठे पानी जो वादो कयो ऐं कसम भी खया हुयो, इहो अञा तक माण्हुनि खे न मिलियो आ। हाँ यो मिठो पानी कसम वाइदो यो कीअं माना? साईं 5 सालन को अञा तक ना तव्हांजे इलाइके में न पक्का रोड मिलिया आहिनि माण्हुनि खे, न घिटियूं, न गैस, न नालियुनि जी सहूलियत ऐं ट्रांसफार्म भी तव्हांजे माशरे में न आहे। हाँ यो घिटियूं ट्रांसफार्म यो गैस यो हाँ यो कीअं माना? साईं तव्हांजा जेके इहा फाल आहिनि अञा बि तव्हां चओ था त माण्हुनि तव्हांखे वोट ॾींदा? साईं असांखे हाणे वोट इहो लॻे मुश्किल, त कीअं माना?